यदि आप भी चाहते हैं मां संतोषी म्यूजिक यूट्यूब चैनल का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। अपने सब सुन रहल छी अलोली बाजार खगड़िया से मां सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो की शानदार प्रस्तुति। हमरा के छोड़ के छौरी दोसरे के भलही ओकरे बनैली अपन यार गे। ससुरा में जइबे छौरी मारतोगे भातारा तबे तो करबे हमरा याद गे। ससुरा में जइबे छौरी मारतोगे भातारा तबे तो करबे हमरा याद गे। प्रेजेंटेड बाय मां सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो। माई बाबू के हम छोड़ देलिए साथ गे तबो न देली हमरा हाथ गे। ससुरा में जइबे छौरी मरतोगे भातारा तबे तो करबे हमरा याद गे। ससुरा में जइबे छौरी मरतोगे भातारा तबे तो करबे हमरा याद गे। हमरा के छोड़ के छौरी दोसरे के भलही ओकरे बनैली अपन यार गे। ससुरा में जइबे छौरी मारतोगे भातारा तबे तो करबे हमरा याद गे। ससुरा में जइबे छौरी मरतोगे भातारा तबे तो करबे हमरा याद गे। विशाल श्री राम के तोर बेल दिल गे चल गेल दोसरे के साथ गे। गायक अमर जीत गाबोगे गाना करिहे तो ओकरोगे याद गे। रोहित भैया तोरा कहोगे छौरी मनी है तो ओकरो